हाँ, कित जा रहे थे? कित्ते ना रहे था, बाजार में गया था एक बार। जो बूझूं ना उतना ही जवाब दिया करो। मन्ने नू बूझी कित जा रहे थे, तो उतना ही बताओ जड़ै जा रहे थे। हाँ, तो ये तो सामान था, मैं पकड़ा के आया हूँ वो। क्या बात होगी? किसने पकड़ा के आए हो? ना सिमरन ने, भाभी ने, क्या बात होगी? तो वो तो नू बेरा लाग गया ना, ऊपर तै उतर के आ रही है महारानी, देख लिया होगा बड़ते ना। तो उसतै पहले तो नू कहो थे बाजार में जाके आया हूँ। हाँ, तो बाजार में सामान कोनी ल्याया के? तो बात साफ बताओ ना। बात या है, और मोहल्ले में सारे मर गए के, अक एक थमे हो समाज सेवी। के बात है? पड़ोस में कदे ते काम आऊं मैं तो, के दिक्कत सै? क्यों आओ तो काम, वा ए बूझूं, और कोई काम ना आंदा ना, वा और किसे ने टोकती। अरे तो अगली विधवा हो रही है, जब शुरू तै मेरे तै कह तो और ने क्यों टोकेगी? हाँ तो जब मैं तो कहूँ हूँ, क्यों थम भी नाट दिया करो, और भी तो नाटते हैं बतेरे, उस तै बाहर कोनी लिकड़्या जाता करता है। नाटन ने के बिजली पड़गी दो डंग पे? दाऊ नाट दो, के हो रहा है? मेरे लिए काम कद सी टेम पे करो थम, उसके तो एक फोन पे भाज पड़ो हो। कौन सा काम रह गया तेरा जो ना करया हो? कौन सा करो टेम पे, वा बता दो ना। अरे तो बीमारी सै वा बता। मेरी बात सुन लो, बीमारी या है, आज के बाद उसके घर कान देखण की भी जरूरत कोन्या। के बात है? काम करना। तेरा के खोस लिया? के बात, मैं भी जाऊं किते दूसरे घर में टक्कर मारने? काम हो तो जाए भी जा। और थारे की ढाल रोजे रोज जाण लागी जब। तो काम होगा, जाना पड़ेगा, ठीक है। तो वो थारे के मांगे है, थारी रिश्तेदारी में, थारा गोत में रले, शर्म ना आंदी? लिया वो बताओ ना, के खोस लिया तेरा? कोनी जाणा उड़ै दोबारा। तू अपना काम कर, मन्ने मत सिखा। हाँ तो जाके दिखाइयो। क्यों? मैं बताऊंगी फिर। कहंदी थी मैं जाऊं। हाँ, चलो ना, आओ। आजा चल। आजा, रुकी गई। तै तो बेशरम है, पर तेरी गेल्या मैं बेशरम कोनी हो सकदी। माँ बाबू तै बात करूंगी, तन्ने गू खाण की आदत पड़गी, तेरे बस की बात कोन्या। अच्छा? हाँ। तैं साड़ा सीता। चल, आज चल। बाहर ने कित जा, भीतर ने बड़ ले। जाए नहीं पे। हाथ ना लाइए पहले। घटिया। ऐसा मारूंगा, रैपटा घूमती जाएगी, दोबारा ना ला दिए, ठीक है? स्याणी। बता दिए किसे ने? माँ। हाँ बेटी। के तो थारे बेटे ने समझा ल्यो ना, मैं घर छोड़ के जाऊँ बस। इब उरै रहणा मेरे बस की बात कोन्या। के समझा ल्यो, के बात होगी? किस बात का कोनी बेरा, थमने इतने भोले बणन लाग रहे थम, के बात होगी, के समझा ल्यो? किमें होया भी होगा तो? क्यों? जब देखो उस चुड़ैल के घर ने बड़्या रहे है, उड़ै तै लिकड़ता दिखै मन्ने, और किमें काम कोनी इस आदमी ने। अच्छा, उस अक मोहल्ला में सारे मर गए। ए, उसकी सासू तो बूढ़ी है, किमें सामान मंगा ले, के बात तो होगी? माँ, इन्ने क्यों दया आवे, और कोई कोनी के, नू बता दे ना। घर में तो 2 मिनट भी ना बैठता यो आदमी, उड़ै आधी आधी घंटे बैठा रहे। कह दूंगी बेटी। और कदे बाई चांस ल्या भी दे सामान, गेट में पकड़ा दो, तो भीतर ठेठ कमरे में बड़न की क्या जरूरत है? कह दूंगी भाई, घर ना जाया कर बस। वो जम्मा भी ना माने, इब्बे मेरे गेले पेच लड़ा लिए, बोले, "चाल इब जाऊं, तू कह तो।" कोई बात नहीं, मैं समझाती हूँ। इतना पक्ष लेने की जरूरत ना है माँ, और हिंदी में समझा दिए, फिर तो वा ए बसा देगी उसका। इतनी बड़ी बड़ी बात ना ये करूंगी और क्या करूं, कमाल करे माँ तू। और कौन सी बात करूंगी? ऐसी कोई बात कोनी। हाँ, तेरा तो बेटा है ना। हाँ। तू तो क्यों कहेगी कि मेरा छोरा चोर है? भरोसा है मन्ने मेरे छोरा पे। तन्ने तो होगा माँ भरोसा, क्यों ना होगा? तो तन्ने क्यों काला कोनी लुगाई के भीतर में रहे ना पर। बिना बात का। मन्ने बता दी माँ, आराम तै समझा दिए, ना तो फिर उससे ने लिया होगा पल्ला उठा के, बात खत्म। ठीक सै। इससे ज्यादा कुछ नहीं कह सकती। कह दूंगी, घणी ज्यादा क्यों बोल रहे बेटी, बिना बात। माँ, तेरे थोड़ी बहुत शर्म कोनी, नू लगा काल ना बाबू करे तो ये काम। हाँ, तो कह दूंगी, कह दिया तो। दूसरे के घर में दिन में 10-10 बार चक्कर काटे, तू कर लेगी क्या बर्दाश्त? ये तो मैं बहरी कोनी, सुना है मन्ने। आराम ते समझा दिए तो ना, मैं तो अपना काल झोला पैक करूँ बस, और नू ना चाहूंगी, पूरी उरे पंचायत करके फिर जाऊंगी अपने घर ने। ठीक सै, बिना बात गैल पड़ जा सै। माँ, ए माँ, के बात, आसंग कोन्या के? ना बेटी, ठीक सूं। ले, ये चश्मे ने लगा लिया कर, हो जाएगी ना आंधी आंख्यां तै। और सुबह तो आंधी, जिस दिन मेरा बेटा गया था, उसे दिन होगी छुट्टी। कोई ना माँ। न्यू कहूँ थी? हाँ माँ। न्यू जिंदगी कोनी कटे बेटा तेरी, जवान सै तू। ए माँ। और अपने देख के कोई, बेशक तेरी मर्जी तै ब्याह कर ले बेटी, मन्ने कोई इतराज कोनी। माँ, थारे बेटे ने जाण तै पहले एक ए बात कही थी कि मेरी माँ ने छोड़ के मत जाइए, और मैं तो अपना दूसरा बसा लूंगी, फिर तू किसके सहारे रहोगी? बेटी, मेरी कितने दिन की जिंदगी सै, आज सूं काल कोनी, तू क्यां का सहारा रहेगी, नू बता दे मन्ने तू। ए माँ, जब तक बैठी है ना, जब तक तन्ने मेरा सहारा और मन्ने तेरा सहारा, आगे की आप देख लेंगे। मतलब तन्ने मानना कोनी? ना माँ, मैं कोनी मानूं। तेरे घर क्यां तै फोन करके बुलाऊंगी मैं। ना, ना माँ, घर क्यां ने ब्याह दी थी, थ्या दी थी, इब कोई मतलब कोनी मेरा। फिर भी बेटा, जिम्मेवारी तो सह ले। ना माँ, फिलहाल मेरी जिम्मेवारी तेरी है। ठीक है सिमरन, मैं न्यू चाहूँ तो बेटा मेरा जिंदा जी तेरा घर बसा दूंगा। ना, ना माँ, ऐसा कुछ ना है। देख लिए बेटी, मेरी बदनामी भी ना करा दी, तू जवान सै बेटी। ए माँ, बदनामी क्यां की होगी? बेटा, नू कहा करें, आदमी सिर पर ना हो ना, बोझा बोझा है ना, वो भी लागू हो जाया करे। कोई ना, इतनी भड़क ना ठावे। अर ले मैं चाय बना ल्याऊं तेरे ताई। बना ले बेटा। ले, एक बावली अपनी जिंदगी कुकर काटेगी। मन्ने तो काट ली थी बेटा, मेरा बेटा था। अरे, एक चाय की कॉपी कही थी, के बात होगी? चाय की कॉपी तो कई आऊंगी भीतर तै। हो री सै चा, तेरे लाल ने समझा ले, वा बहू जागी झोला ठा के ने। क्यों, उनका क्या हो गया? उनका क्या हो गया? हाँ। वो ज्ञान का लेवे, ज्ञान का चल्या जा है, नु कह, लेवे ज्ञान का पावे, तेरा बेटा नु कह। तो मैं क्या करूं, ज्ञान के क्या तर जा हो? कह दी मन्ने माँ तेरी ताई के, मैं सामान मंगा ले, जब जाया करे बेबे, कोई ल्याणिया कोनी। अर मेरा छोरा गलत कोनी, कह दी। नु कह ना, वो तो सिमरन की मारी जा सै। भाई, एक बात तो सै, अगली शक करे है ना, तो के मैं देख्या हो शक करे? नू झूठा इल्जाम क्यों लगाओ छोरे पे? बूझ ले जाके, क्यों लगावा है। मैं बूझ ल्यूं, तू उड़े तै ना आई है। कीड़ा है दिमाग में, दो मुंह का। भाई, उनका कोई मर्द आदमी कोनी, वो बेचारी एकली है, बहू कित जा सामान लेण, अर वा कित जा। आजकल किसे ने दिखा है यो, आ किसे का सहारा बन जा तो कोई ठीक हो है। गलत बात सै, बूढ़ी है जी। हैं? फिर मैं क्या कहूँ, बता उसने। अपने पीसे का तो कोनी ल्या के देंदा सामान है, दुकान पर तो मंगाओ जब ले आओ है। उन्होंने कहते, बेटा तू जाके सामान न बाहर पकड़ाया कर, बस अपना सीधा आ जा घर ने। घर ने कोनी जांदा। तो कहने लग रही बहू घर ने। उससे कहने तो के हमारा आँख कोनी के देखण, फूट गए के? चर्चे राख रही मेरे। तेरे तो फुट्टे पड़े सैं। फुट्टे पड़े, पर तू देख ले जा। ठीक सै, आण दे कुलदीप ने, बूझूंगा मैं एक बार। बूझ लिए। भाई, घर में क्यों कलेश करवावे खामखा? या शक करे है तो भाई किमे न किमे बात तो होएगी। वो तो नु कहेगा, माँ सामान मंगाओ तो बड़ी माँ, मैं तो ल्या के दूंगा। मन्ने ना बेरा, सुलझा ले, सुलझा जा तेरे पर, ठीक सै ना। कुलदीप। हाँ भाई। हाँ। सो लिया के? हाँ, बस सोया था। बताओ, क्या बात है? सोया क्यों? 2 घंटे हो लिए तुम सोते ना। तो 2 घंटे में नींद पूरी हो गई अब। तो दिन में इतना ही सोया करे बेटा, रात होया करे सोने में। तो के अटक गया, बताओ? अटक के गया? एक बात बताओ ना। क्यों बिघन करवा रहे घर ना भाई? हाँ, बिघन करा दिया। अच्छा, तन्ने बेरा है कोनी यार, घर में झूठ बात ना ला रहे। पागल हो रही है, के इलाज? तो क्यों करे ऐसा काम तू? के कर दिया? घर में झूठ बात है, के बात है अभी बता। तो बाबू कोई बात सही है, मैं ताई कह दे, कुआ सामान को भाभी कह दे, पकड़ा दूँ, बता बिजली पड़गी किस चीज में? तो अगली के सुहाने कोनी, तो तू क्यों करे ऐसा? सुहान तो थारी भी कोनी। बता, एक बात बताऊँ, जब तो पिलसण आ ना बाबू, ना 10 बार कह लियो कि मरता है, अलग घर बना दे माँ बाबू का, अलग घर बना दे, रुपया रहे हैं। भाई, हम तो अलग हो जावांगे। अलग हो जावांगे। सोची सी है। तो उसकी बात अब चालू हो गई, भाई कौन है, उसको क्या है कि सुहान कोनी, बता। के बताऊं भाई? के बताऊं भाई? हैं? बेहूदी बात करे, कोई जायज बात होगी, वो मानी जाएगी। तो इसी तो कह दी तेरी माँ ने भी, म्हारा बेटा ऐसा है कोनी। बस तो फिर, उसका सर्टिफिकेट थोड़ी चाहिए हमने। देख ले भाई, मन्ने दिमाग खराब करने वाली बात चाहिए नहीं, सीधी बात है। तो बाबू, दो सुक्की रोटी चाहिए बुढ़ापा में, सारी उम्र तो पैर पड़वाते रहे बाहर। अच्छा। हैं? तो अरे बुढ़ापा में आके आड़े रामायण थारी सुना। नहीं, तन्ने के लागे बाबू, मन्ने कलेश करके दो रोटी चाहिए, मन्ने सुख शांति तो चाहिए है। तो कह दे स्याणी, कोनी जागा देण ने सामान, बस बात तो इतनी है। बाबू कोई सहम का के पाछे, तू बता। वो तन्नू न मेरा ना हो, प्रमोद मेरा खास यार था, ठीक है, उस सर में इसका काम करूँ सारा मैं। मैं सारी समझूँ तेरी बात भाई। हांडता फिरता मैं ले दिया रहूँगा, बढ़िया ने कह दिए तू, और तेरी ताई ने कह दिए, नुगे है ना बाबू खाली रहे, हमने जा ही ले दिया। जब राड़ बंटानी हो ना घर में, तो यो है भाई। ऐसा बाबू देखा, पर नाटा कोनी, अपना तो कोई काम की कही तो ठीक, अगली रहो तो रहो, जाओ तो जाओ। हाँ, उजाड़ दे इसने। बस। बुढ़ापा मारी और खरामाटी करवा दे। क्या तो खरामाटी हो जाएगी? खरामाटी से लोग रिश्तेदार के कहेंगे भाई? के कहेंगे? कि ऐसी बात करे, के कहेंगे? हाँ, वो झुन के कहेंगे तो। ठीक से, किन्ने कोनी। कोई तरीका कोनी। दिमाग खराब कर दिया तन्ने भी। तीन सो जाऊँ और भी सको एक दो बात। सो ले। बस। या बात थोड़ी देर पाछे बता दे बाबू। मेरी बात थोड़ी माननी तो। ना, के माँ बम बैठ गया। सिमरन। हाँ बेबे। बेबे, मन्ने बात करनी थी तेरे ते। हाँ, बता। देख, मेरा लोग तो मेरे काबू का सै नी बेबे, अर तू आखिर में फिर भी लुगाई है, इज्जत शर्म सारी चीजां जानेगी, वो तो जानता कोनी इन चीजां ने। देख, मैं नू चाहूँ, काल न पंचायत कट्ठी हो, तेरी भी बेइज्जती हो, तेरे पर भी 10 आंगली उठे, मेरे लोग पे भी उठे, कोई फायदा कोनी इन बातां। बेबे, तू कहना के चाह रही है, साफ साफ बता। कहना यो चाहूँ बेबे मैं, तेरी सासू ए बूढ़ी है, तू बूढ़ी कोन्या, ना तू अनपढ़, दो जवान है, हट्टी कट्टी, अपने घर के काम तू खुद कर सके है बाहर आण जाण के, तो तू मेरे लोग के क्यों पाछे पड़ी रह है? बेबे, पाछे पड़ण वाली कौन सी बात है? वो तो एक आधा बाजार हाट का काम हो तो मैं बता दूं हूँ। एक आधा है, आज दिन में 10 चक्कर काटे वो थारे घर के। चल कोई ना बेबे, तन्ने इस बात ते दिक्कत है तो मैं आगे ते टाल कर दूंगी। बेबे, मैं वा बात कोनी कहंदी, इसमें नाराजगी की बात कोनी। सिमरन, एक बात बता, काल तेरा भी आदमी था, वो नो किसे दूसरे के घर में 10-10 चक्कर काटे दिन के, अच्छा लगेगा? और फिर मैं उसका काम की कह दूं तो वो काम 2-2, 3-3 दिन कोनी हो। लुगाई का कोई कोई बर्दाश्त कोनी हो बेबे। ना कोई ना बेबे, फिर मैं टाल मारूंगी। और रही बात बेबे पंचायत की, तो पंचायत तू चाहे शाम ने लिया, पंचायत पंचूत आली कोई बात ना है। इन ढंगा तो लेणी पड़ेगी, मन्ने तो करनी पड़ेगी, क्यों मेरा तो घर छुटेगा। तो बेबे वो तेरी सोच है, तेरी सोच गलत है ना। हाँ तो गलत है तो उसने ठीक करो ना, वो काम तो थारा है फिर। तो फिर बेबे जब मैंने कह तो दी वो कि हाँ। मैं तक ना तो उससे बोल चाल करनी बेबे, ना कुछ और। ठीक से। हाँ, रामा शामा करण की भी टाल कर दे, बेशक कोई जरूरी कोनी। ना, ठीक है। मेरे तो बता दे, इसा कोई काम है तो, हम मर थोड़ी गए, मैं कर दूंगी। इधर ही तो बाजार में मैं भी हांडू है। ठीक है बेबे, बता दूंगी। और बल्कि मैं तो तन्ने याए कहूंगी, क्यों किसे दूसरे पर डिपेंड हो, नू तो सै कोनी साल 6 महीने की बात है, सारी उम्र का काम हो गया बेबे भी हो, तन्ने घर तै बाहर पां टेकणा पड़ेगा, कद तक पार पड़ जाएगी नू? ना, ठीक से बेबे फिर। गलत शिक्षा कोनी देंदी तन्ने, ठीक कहूँ, बाहर लिकड़ लेगी तो फायदे में रहेगी। ठीक है बेबे। दुनिया भर की फैक्ट्री खुल रही है, किते सिलाई पुताई का काम कर ले। ए बेबे, मेरी सासू भी तो बूढ़ी है, इसने एकली ने नहीं छोड़ के जा सकती मैं। हाँ, इतनी भी बूढ़ी कोन्या ए, अक एकली ने नहीं छोड़ के जा सकदी। नहीं। चाय पानी भी बना ले है, झाड़ू भी काढ़ ले गलियारे में, सारे काम कर ले है, ठीक। तू तो इसी बात करा है ज्यूकर, और फिर चल ले काम पर तो कोनी जा सकदी। छोटे मोटे घर के कामां में तो 10-20 मिनट, आधी घंटा ही लगा है। इतनी देर में तो कोई बिजली ना पड़े तेरी सासू पे। और जब 10-10 मिनट का भी खतरा है तो वे हमारा घर बिठा जाया कर। चल नू मैं करूंगी बेबे। और मैं नाटू हूँ, पर देख बेबे, या बात बर्दाश्त बाहर है, क्योंकि देख, थारे तो काम बन जाए ले, थारे तो फायदे की बात, पर म्हारे घर में कलेश हो, कोई फायदा कोनी इन बातां का। ठीक से बेबे। बस यही समझाना होती मैं तो। ठीक है, ले चाय बनाऊं के? ना ना, चाय कोनी बेबे, टाइम कोनी जम्मा भी। घर का काम सारा बिखरा पड़ा, ब्याह में जा रही थी, 5-7 दिन हो गए, इसा मलियामेट हो रहा घर, जाले बस देखा तो। ठीक से बेबे। ठीक से, कर ले भाई काम। लो भाई, हम तो आगे तो टाल मारांगे। के बात है? वो मेरे तै कह दी थी, सरया कोनी उतना मैं। माँ बाबू ते भी कह दी, जाके नडोस ते बुलाना दिया भाभी ते भी, क्यों बुलाया करे, के है, अखबार में कढवा दे तू। आपने के बेरा भाभी ते बुलाना दिया? फोन आया था इबे। अच्छा, मतलब उसको बर्दाश्त कोनी हुई या चीज है? बर्दाश्त अब तेरा आना जाना बंद हो जाएगा उनके घर ने। नहीं, तो जा जाके ना बात सुनाओगी, अगली फोन नहीं करे। कुछ ना सुना है, बहुत प्यार तै समझा के आई थी, एकदम लुगाइयां की ढाल है, माणसां की ढाल। वो तो मैं भी जानू तन्ने जितनी भली तू, जितनी प्यार तै समझा के आई। ना ना, मन्ने तो ना जानो, लेकिन मैं थमने दोनों ने जान गई, थम कितने एक भले हो और कितने एक पानी में हो। अच्छा, दोबारा ना जाइए, आखिरी बार बताऊं। तो दोबारा तू भी उड़ै ने ना देख रही आंख ठा के, अभी आखिरी बताऊं हूँ। के बात है? समझ कोनी आंदी। कहना क्या चाहो? मतलब मैं तो उड़ै फटकूं ना, और मैं वहां जाऊंगा, उनका बटेऊ हो गया उनके। मैं नू ना कहना, मैं कोई सुन जाऊं तो? अगर रोज जाऊं हूँ। सो भी लेगा इन ढंगा। फालतू बात नहीं, मैं बताऊं। दूर थोड़ी है वो टेम। लिमिट में। उड़ै सुत्ते पाओगे दिन रात। लिमिट में बस बताऊं। लिमिट में थम रहो, मैं नहीं। थमने जरूरत है लिमिट में रहने की। तो मैं बताऊं, फिर मुंडी लागे बालती बैग ठा के। जब भी उसने पंचायत तो डर ना लगता, क्यों दिखा है ना, खड़ा है मेरे पीछे, आप संभालेगा। करो कुकर्म। अरे मैं थोड़ी एक तो मंदी बोल। क्यों बोलो मंदी? अरे। हाँ, मैं बाहर गलियारा में भी तो खड़ी होके बात करूंगी, आज तो कमरा भीतर कर रही हूँ। हाँ तो बस। हाँ तो कोई ना, इनका करके दिखाइयो। के? जाके दिखाइयो उड़ै ने। काम होगा, जाना पड़ेगा। हाँ तो एक बार जाके दिखाइयो, मैं बताऊंगी। उड़ै सिखाया सब। बिल्कुल ना, इब किसे ने ना सिखाऊं, इब आड़ै मैं पंचायत जोड़ूंगी, पागल कोनी मैं। जा जोड़ ले। रोज रोज सिफारिश लगाऊंगी। ठीक से जा। बेशरम। सिमरन। हाँ माँ। के रोड़ा सा मच रहा था? ए माँ, किमे नहीं, वो आई थी कुलदीप की बहू। वा के कहती? किमे ना माँ, एक आधा सामान मंगा लूँ कुलदीप तै बाजार बजूर का, तो वा गलत सोचण लाग रही है कि कुलदीप का अर मेरा गलत रिश्ता, तो वा उस बारे में कहण आई थी। आए, उसकी शर्म भाजगी के? इतना शरीफ लड़का है वो, ये इल्जाम लांदे हाणी उसने शर्म नहीं आई? ए माँ, मन्ने तो भतेरी समझाई वा, पर मानती ए कोना। Our new बोली पंचायत लेके आ जाऊं, मखा बेबे इसी जे पंचायत तू 70 बार लेके आ। न्यू कह देर ना करे, जल्दी आ। न्यू कह तेरी शर्म भाज रही, पड़ोस की पड़ोस में के के इल्जाम लाण लाग रही तू। आए न्यू कह मेरी माँ बीमार हो है, पड़ोसी के पड़ोसी काम आया ही करे है। ना माँ, फिर मन्ने तो कह दी उसतै, मखा बेबे आगे तो टाल मार देंगे। बस बेटा, तू लिया आया कर, मन्नै बताया कर, हैं? मैं ले आया करूंगी माँ। और के बेटा, क्यों खामखा के? बाहर तो लिकड़े सरेगा माँ, नू कद तक घर घर में रहूंगी। हाँ, तो यह बात तो मैं पहले कहूं थी बेटा, बोझा बोझा लागू हो जा सै आदमी सिर पर नहीं हो तो। तन्नै यह समझाऊं थी, तेरे समझ में कोनी आई फिर या बात। कोई ना माँ, आगे तो मैं अपने आप ही ले आया करूंगी। इज्जत मान तै बोल्या कर बेटा सब नै, ठीक है? ए माँ, गली में और तो सारे ठीक है, इसे का बेरा ना के माथा हाल रहा है। कोई ना, ना टेंशन ले, देख। कोई ना माँ, बैठ जा तू। शक्ल देख तेरी। मैं एक बार दूध ले आऊं, घाल दिया होगा नू दूध। लिया जा, और आपे काम कर लिया कर बेटी। प्रिया, ए प्रिया। हाँ। आए। यो खाण का शौक सै, किमे किमे बणा के बेटी, यो देखिए क्या हाल हो रहा है रसोई में। मन्नै एकली नै तो खाया कोन्या, खाया तो आपने भी है। फिर खाया तो बर्तन तो मांज सके है। तो जब मन्नै बणा दिया तो इतनी तो आप भी कर सको, रसोई तो आप भी संगवा सको हो। अच्छा, मन्नै संगवाणी पड़े के? आपने करना पड़ेगा। क्यां तै? मेरे इतने बस की बात कोन्या ना, अपणा बेटा नै ला दो, पड़ोसियां का भी तो कर आओ, घर का भी कर लेगा। अच्छा, बेटा नै ला दियो बर्तन और? मांजने। ठीक, बेरा कोनी था इब ताईं मन्नै तो। तो ये बेरा पट गया ना, के बेरा उनका भीतर तक बड़्या रही, उनके लत्ते भी धोता होगा, उनके बर्तन भी धोता होगा, सारे काम करता होगा उनका भी। ए कोनी जांदा, क्यों बहम खाया जा तन्नै? हमने बेरा के मन्नै बेरा कोनी जांदा। कह तो दी हमने कोनी जावां इबे। कोई ना, तो कर ल्यो, मेरे पै कोनी बणै काम। मेरे पै जितना बणै ना उतना मैं कर द्यूं हूँ। ना तो थम किसे काम का हाथ लांदे, ना बाबू किसे काम का हाथ लांदा। खाण नै थमनै बराबर चाहिए। तो और किमे काम कर लूंगी, बर्तन मेरे तै भी कोनी मंजै, मेरी देख आंगली में वो लिकड़ ये इसे घाव मेरे भी 70 घल रहे हैं, पर मेरे बहानेबाजी कोनी चालणा हो रहा, क्यों माँ कोन्या मेरी? के बेरा के लिकड़ै सै आंगली में, दिखण कोनी लाग रहा कितना यो। के ना लिकड़ै इसमें तै। इसा तो जुल्म ना करै बेटी, जै तेरी माँ का दर्द होंदा यो, फिर भी उस पै बर्तन मंजवांदी। मेरी माँ का तो जिक्र करया ही मत करो, मेरी माँ की तो नाखून की भी होड़ कोनी कर सकते थम, और तो छोड़ो। ठीक है। आज तो या गलती कर दी है माँ, अक मैं सुत्ती नै ठा के और बुला दी, तू काम की कह दी। आगे अगर काम पड़ा दिखा ना, अपने साइड साइड लाग जाइए, कर लिए, मन्नै बुलाण की जरूरत ना है, क्योंकि जितना काम मेरे पै बणै ना, मेरे बस का, वो मैं अपना कर करके भीतर बड़्या करूँ, काम छोड़ के नहीं। इब तो कर लिया, आगे तो कर लिया करांगे अपना। कोनी बणै माँ, कितनी बकवाओगी, कोनी बणै। थारा बेटा पै करवा ल्यो, कोई दिक्कत कोनी, बहुत राजी होके करेगा। तेरे ससुरा पै करवा लूंगी। हाँ, जै फिर बढ़िया लागेगा तन्नै। मन्नै तो क्यों बढ़िया लागेगा था? और थारा ही शर्म कोनी तो मेरे तेरे बढ़िया लागेगा। ये काल तक के बर्तन पड़े हैं ये इतने। अच्छा। आज आज के कोनी है। के बात, सवेरे थेलियां धर के रोटी खाई थी काल तक के? हाँ। हैं? खाई थी ना। खाई थी ना। मैं तो करूँ भी कोनी झूठे इतने बर्तन। धोओगे जब ना, मैं एकली करूँ। मैं तो एक प्लेट में सब्जी घाल मैं 56 पकवान खाऊं, 56 बर्तन ना, मैं इतने ये चाट पत्ते खांदी थारे ढाल। शर्म उतर रही सै, बखेर के धर गए उरे बर्तन ए बर्तन। ले भाभी। राम राम ताई। राम राम बेटा। माँ। दवाई दवा दी है। अच्छा। ठीक है। हाँ। बुखार ज्यादा हो रहा है। भाई, या मानना तो बात कोनी, के करूँ? कोई ना, टाइम लगा दिखाए, पर कल फिर कही अभी आराम हो जा, ठीक है, सुआ लगा है, नहीं फिर दवाई दुआ ले जियो। सोवै नाड़ ली, सीळे पाणी में हाथ ना देवै, पर या मानना कोनी बेटा। कोई ना ताई, अब एक बार दवाई दे दो, ये आराम हो जाएगा, ठीक सै, नहीं तो फिर मन्नै बता दियो, दुआ ल्याऊंगा दवाई। ठीक सै बेटा। इब के कहेगा? इब भी नू कह दे वा कोनी बैठी थी पाछे। बैठी थी ना, क्यों बैठी थी? नटण तै के होगा? फिर कड़ै हांडा के ल्याया? कितने ना बीमार थी, दवाई दुआ के ल्याऊं। बीमार ना थी, नू कह बाजार में घुमाऊं था। बीमार का भी नाम क्यों ले है? कि मैं देखा था? देख ली। नहीं, हाथ में कोई थैला कोई सामान देखा था कि बाजार में? तो वो सैर सपाटे करवांदा होगा कि जरूर है शॉपिंग कराना, सै भी के तेरे धोरै नंगड़ है। रुपया भी रह गोज में। कै बार कराई तू सपाटे? तै भी गई। मन्नै तो करांदा ही कोनी, गू तो तू बाहर खा है। मन्नै क्या के सैर सपाटे करवाओगा? भीतर ना ले, क्यों है तमाशे? भीतर ना कोनी, बाहर ही तमाशे काढूंगी मैं, रहूं कोनी तेरे धोरै 1 मिनट भी। तो फिर आड़े क्यों छाती पर ना रह तो, लिकड़। नू थोड़ी लिकड़ जांगी। तो? डट जा, बुलाऊं मेरे बाबू ने, लाओगा ना पांच माणस कट्ठे करके, जब बेरा पटेगा थमने। क्या तो ले आओगा? एक बार आ जा है, फिर थारा बादशाह ही भर के जागा, थम भी क्या याद रखोगे, आँख हो जाएंगे थारा सबका, देखियो थम, ये दीदे बाहर आ जाएंगे। अरे तो बुला ले जिसने बुला, मैं डरदा कोनी। तेरा तो इज्जत शर्म सै कोनी है, बेच खा रखी। क्या तो पिलम रही सै छोरा का, घरां तो बड़ण दे। छोरा बाहर पिलटे रहे, वो ना दिखता तने। मैं मारूंगा। बेशरम हो रही है जमा भाई। उल्टा भी खा लेगा। मर जाएगी, बताऊं, माई ने समझा देगा तो। के बेरा या किसके पैरी चढ़ रही सै भाई, बेरा यो चढ़ रहा पैरी तो बाहर से मिल रही है ना। मैं बताऊं ना तो मैं गलत, ना मैं किसी से डरदा, किसी ने बुला ले सी। ठीक है। कोई ना, वो तो टाइम बताओगा। जूते उसके भी पाड़ेगी मेरी माँ, तेरी भी डाढी पाड़ेगी। तेरी माँ कैसी वो लाग रही है? हाँ, लाग रही है। अपनी बेटी का जीवन थोड़ी खराब होने देगी। और के? इब ताई तो गलत कोन था, इब कर देगी तू। समझाती तो कोन है। ना, इब ताई गलत कोन था मेरा छोरा, फिर तू कर देगी, क्या, क्या, क्या? कर देगी। जो यार। पहले तो गलत है, उसने कौन गलत कर देगा? अच्छा। नहीं है। पहले तो गलत, फिर तेरे बाप ने यो ही पाया, और किधर चल जा। बेरा ना था, इसे भी लक्षण करा है। हाँ, एक बात है ना, वो बर्तन है कही इतना, जब किस तरह आई थी डाके ना। अरे देख, कितना जोर लगा रही है, काम में हो रहा। क्यों कर लियो काम? तू उनका भी तो ज्यादा लत्ते धो, भांडे धो, उरे भी धो ले। धो, देखिए। बड़ा रहा उनका। बर्तन धोण जा है उनका। बेशरम रांड लुगाई ने भी ना छोड़ता। तू रे। घटिया। तै होनी थी रांड जब बेरा पाटा। समझ लग गए। गली में हेर के खड़ी हो, जिसके शर्म लिहाज कोनी। रांड लुगाई। कोई लिहाज शर्म होया करे लुगाई के। मर जा, जा, मैं तो रांड होके भी जी लूंगी। ए बेहुदी। रांडे होने की है। राम राम बेबे। आजा बिमला। के कर थी यार? किमें नहीं, नुए बैठी थी, ये पाँव में दर्द सा हो रहा बेबे आज। मैं तो नु आई थी, छोरा गैल बहू ने खा रखा जमा कलेश। अच्छा जी। मैं तो नु कहूं सींगे माटी ठा राखी से, जीने नहीं देंदी छोरा ने। न्यू कहूं थी बेबे, थारा कोई सामान मंगाना हो ना, इसते अच्छा तू मन्ने कह दिया कर, मैं लिया दिया करूंगी। अरे बेबे, तेरा घर आवे ना तो नाट जाया कर उसने, नु कह भाई उरे ना आया कर। मैं काल भी नाटी सूं उसने। अब बेटा मत आया कर तू म्हारे घरां। न्यू बोल्या, ताई मेरे तो देखे तो कोन जांदे न्यू। भाई होंदा, ताऊ होंदा तो मैं क्यां ना आऊं रे। बेबे, बिना हाड़ की जीभ से, किमे कुहा ले, के बेरा के के बोलण लाग रही से। तो या बात तो तू समझा सके है, आज के देखो सो के। घणी ए समझाण लाग रही सूं मैं तो, मैं न्यू कहूं सूं मेरा बेटा तो, मैं किमे कमी ए कोनी राई भर भी मेरे छोरे में। अर ताई का काम ना कदे कोन नाट्या। फिर बिमला, एक बात बता, मेरी बहू में किमे कमी से? ना, बहू में क्यों कमी है? जै इसी मेरी बहू होंदी तो आज न छोड़ के चली जा, मैं रीझ ली, उसने ब्याह करवा ले बेटा, न्यू जिंदगी कोन कटे। मानी कोन, बोली ना माँ। के करूं? बता। फिर भी बेबे नाट जाइए, कुलदीप आवे ना, नु कह भाई तू थारा घर ना रहा कर। नाट जाएंगी बेबे, मैं तो फिर नाट जाएंगी। के धक्के तो मेरे तो कोन मारे जा बिमला। हाँ, कोई बात कोनी, तेरा देवर लिया देगा, कोई मंगाओ ना सामान और कट्ठा मंगा लिया कर। टेंशन में रहना, जिद कट्ठा मंगा लिया कर। ठीक से, बैठ जा, चाय बना के ले बस बेबे, और देख लेगी तो और मेरे गैल और भिड़ेगी। ये समझाता रे, बहू तम इसको, हम तो के कर सकां हां बता। के करां? खामखा का बहम करिए भी। हाँ, कुलदीप ने धमका दिया, नु कह भाई, टक्कर कोनी मारी जांदी, मेरे धोरे ना आया कर। ठीक? बहू की बदनामी हो से बेबे। हाँ। इसे बात ते डरूं बेबे मैं। ठीक से। बहू तो अपनी ए से। अरे बेबे, आज के हाँ गए कट्ठे, वो कट्ठी आई थी आगे पीछे घणे दिन से। प्रिया, जा बेटा। म्हारे घर आ जाओ बाबू। सुन तो, घर ने के करेगी? के करेगी मतलब? अरे बात भी हुई है, बता तो सही। अरे कोई काम कोन तो बाबू मेरा, अर ऊ भी बात कर लियो ढंग ते थारे बेटा ते, बिना मतलब वे भी दुखी हो, बहानेबाजी मार मार उनके घर ना जा बार बार। विधवा तो सही बेचारी, ब्याह के ल्याई है उससे ने। बेटा, बेमतलब का बहम नहीं पाला करते, तन्ने भी भरोसा होना चाहिए अपने आदमी पे। भरोसा भी जब करूँ ना बाबू, जब वे न्यू कहते होगा आगे तक कोन जाऊं, विश्वास तो दिलाओ कम से कम मेरे तै। भरोसा वाली तो बातें ना करते वे। वो तो न्यू कह, तू मन्ने रोक के दिखा, जाऊंगा और मैं तो इन बातां तो घर नहीं बस्या करे तो फिर। तो वो तो पागल हो रहा है, उस टाइम मैंने समझाया है, मैं क्यों जाया करे भाई? पागल ने के गोबर खा बाबू, वे अनाज खावा दोनों टाइम, क्यां तै पागल हो रहे हैं? चल, तो मैं बात करूंगा, ये बात। ना बाबू, कोई फायदा कोनी मन्ने रोकण का। इब तो मैं चली जाऊंगी शांति तै, बात कोनी बढ़ेगी। और जाके फेर इसा किमे हो गया ना, तो मेरे माँ बापू लेण ना होंगे। और फिर थमने बेरा है, बिना तमाशा होया वे भी कोन लेके जा मन्ने। बेटा, माँ बाप के पार नहीं पड़ा करती, अपने घर ने पार पड़ा करे। कोई ना बाबू, तो पार तो न्यू भी ना पड़े, टाल हो जाएगी। गलत काम ना करे बेटा, देख, चल तू मेरी बेटी। मन्ने क्यों समझाओ बाबू थम सब, उसने क्यों ना समझाते? उसने समझा दूंगा, जब कह दी ना, पहले भी समझाया था, जान की टाल कर दे उनका घर में। बता, मैं गारंटी लूं। कोनी मानना बाबू, मन्ने बेरा है। अच्छा, ना मानने, बेशक चली जाइए फिर तू, मैं तन्ने रोकूं भी ना आगे। आज, आज मान ले बेटा। ठीक से बाबू, बस। हाँ। आखिरी बार थारे कहने तो रुक रही हूँ मैं। ठीक है ना बेटा, देख, ये करूँ छोरन तो खून पी लिया। अच्छा, अच्छा, और आ लेने दे उसने। के बात ताई? के कहूँ तो बेटा, कल तेरी माँ आई थी। के कहती? न्यू कहती भाई। हाँ, खूब नींबू घोल घोल पिया इसने। अर मन्ने बेरा था, आड़े बैठे पाओगे। जै मारे मैं जाऊँ थी, पर बाबू ने रोक ली कि ना बेटी, एक आखिरी मौका दे दे, आगे तो ना जाऊंगा उनके घर ने। तन्ने भी बुझ ले कि माँ ही होगी आड़ा उलाहना देने। तो के बात, जब हम उलाहने दे दे छिक लिए, तो भी थारा ना भर रहा। के चाहो था हमारे घर ते, या बता दो ना। तो बेटा, मैं न्यू कहूँ, मत आया कर म्हारे घरां। या बात भी करना, बुला के बताओगी कि मत आया कर घरां। आराम तै बोल। शर्म कोनी थारे सासू बहुआं के मुंह पे थोड़ी बहुत भी? मैं न्यू डटे ना रही। दूसरा घरां के छड़दम तारै है, अपने तारे तारै है। ना बेटा, मारो ना। ना के, जान तै मरवा दे मन्ने। फेर दिए फेर इसके इस गेल्यां। मैं न्यू कहूँ, लिमिट में रह भी, फेर बताऊँ। ठीक है? लिमिट में तू रह, मन्ने रहण की जरूरत कोनी। किसी बात करे बेटा, हम तो पहले ही दुखी सां। किमे दुखी कोनी होए थम, थम दूसरां ने दुखी करना जाणो। और मैं कह तो रही, लो मैं तलाक ले लूंगी, फेर फेरे फेर दियो इसके। क्यों तो इस तरह बहाने ले ले उरै आणा पड़ेगा, और क्यों थमने बुलाना पड़ेगा बार बार? इसी बात का नहीं बेरा हो ना, इतना नहीं बोलना चाहिए। और न्यूए ना टिक रही है, अरे तो समझ गए? मजबूरी भी हो कोई आना किसी की। क्या मजबूरी है थारी? क्या मजबूरी है बताओ? मैं न्यू चाहूँ था इस बात का जिक्र नहीं करूँ, ना मैंने आज तक इन तै बताई, ठीक है? जिस दिन रेलवे का पेपर दे के आया ना मैं रात में 12 बजे, कोई साधन कोनी मिला, पर मैं उधर फोन करया था मैंने, ठीक? अरे लेना आज राह में एक्सीडेंट हो गया, खत्म हो गया, ठीक है? वो भी बेचारा बता के ना क्या करना है, मैंने न्यू ना बताई, पूरी जिंदगी महा दुखी रहेंगे, मन्ने कोसेंगे भई यो कसूरवार, जा मैं इनकी मदद करूं। और तेरे सुहाण कोनी इस बात की। ठीक सै चल कोई ना, ये भी इतना जाना जा अपना घर ने। ना, समझ गई मैं थारी बात। इनके घर का चिराग बुझ्या है, तो उसमें आप किते न किते खुद ने दोषी मानो। और है भी ये चीज, जब उस दिन थम उसने ना बुलाओ तो इनने क्यों ये दिन देखने पड़े? या तो कोई बात ना होती, मैं तो खाली इंसानियत का फर्ज निभा रहा हूँ। जब लिखी है ना तो टले कोनी। फिर भी अगर अपने हाथां वा चीज हुई है तो दोषी तो आप ही हाँ। और तो मैं खुद कहूँ आपने कि आपने इनके बेटे का फर्ज निभाना चाहिए। और सारी निभाण तो ना देंदी। मन्ने बेरा ना था, इतनी बड़ी बात छुपा रखी है थमने। कोई ना, मैं किसे आगे जिक्र ना करूं और ना आगे तै थारे तै कुछ कहूं। बस मुझे माफ कर दो। चालू करना है ना, के।